लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, स्वागत हे आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग ईश्वरी। अउ अब बेला हे अब तक के बड़का समाचार के ऊपर एक नजर डाले के। त आवा देखन बड़का समाचार। प्रदेश के निजी अस्पताल मन ऊपर आयकर विभाग मारिस छापा। राजधानी के दू अउ कवर्धा के तीन अस्पताल म आयकर के टीम दिस दबिश। आगू भी कई निजी अस्पताल मन ऊपर हो सकत हे कार्रवाई। संयुक्त राष्ट्र संघ म छत्तीसगढ़ी व्यंजन के सीएम भूपेश के टीम ह उठाइस लुत्फ। छत्तीसगढ़िया आनंद पांडे ह जनरल असेंबली के कराइस सैर। राष्ट्रपति रामनाथ कोविंद 2 दिन के दौरा म 1 मार्च के एयरफोर्स के विमान ले आही रायपुर। एयरपोर्ट ले एयरफोर्स के हेलीकॉप्टर ले बिलासपुर होही रवाना। एयरपोर्ट म राज्यपाल अउ मुख्यमंत्री उखर करही अगुवाई। बिलासपुर के कोनी क्षेत्र स्थित इंजीनियरिंग कॉलेज के तीर देर रात होइस वारदात। बाइक सवार तीन बदमाश मन शराब दुकान के सुपरवाइजर के आंखी म मिर्चा पाउडर डाल के अउ डंडा ले पीट के 1.36 लाख लूट लिस। आरोपी गिरफ्तार। तेज रफ्तार ट्रेलर ह बलौदाबाजार दोंदेकला तीर एसएसपी के वाहन ल मारिस टक्कर। एसएसपी सहित तीन घायल। एसएसपी जनक राम ठाकुर रायपुर ले शासकीय काम करके लौटत रहिस। विधानसभा सत्र 24 ले पहला हफ्ता म पेश हो सकत हे बजट। धान खरीदी अउ शराबबंदी ऊपर सरकार ल घेरे के तियारी। ए मुद्दा ऊपर 2000 ले जादा लगे हे सवाल। नक्सली मुठभेड़ म सीआरपीएफ के एक जवान शहीद। सुकमा के किस्टाराम म पुलिस नक्सली म होय रहिस मुठभेड़, रेस्क्यू म होइस देरी, शाम के होय रहिस हमला। 25 लोगन मन ह दुर्ग कलेक्टर ले मांगिस आत्मदाह के अनुमति। सब्बो झन अंतरजातीय विवाह करे के बाद ले समाज ले हे बहिष्कृत। आत्मदाह करे बर दुर्ग कलेक्टर ले सौंपिस ज्ञापन।